ए गूंती लाई ए मालण सेव रा, अपने सती गुरां रे ताई। गूंती लाई ए मालण सेव रा। सुधरा जी आगे आओ। अवगुण तजो। एक गुण ने पकड़ो रे, मिट जावे घोर अंधेरा। अरे अवगुण तजो, एक गुण ने पकड़ो, मिट जाई घोर अंधेरा। सुरत शब्द से तार मिलाओ, सुरत शब्द से तार मिलाओ, मिटे जन्म रा फेरा मन रे। एक कहना सुन ले गुरां रा। ये जे तुम कहना करे गुरां रा, जे तुम कहना करे गुरां रा, बंधन कट जाई तेरा मन रे, कहना सुन ले मेरा। ए निंद्रा झूठ, आ निंद्रा झूठ, ए कपट ने त्यागो, नहीं आवे जमड़ा मेला। आए निंद्रा झूठी है, निंद्रा झूठी। ए कपट ने त्यागो, नहीं आवे जमड़ा मेला। ए सत री संगत में चेतन रहना। सत री संगत में चेतन रहना। अमी रस बरसे गहरा मन रे। ए कहना कर ले गुरां रा। जे तुम कहना करे गुरां रा, जे तुम कहना करे गुरां रा। बंधन कट जावे तेरा मन रे, ये कहना सुन ले मेरा। अरे ऊंडा ऊंडा नीर, ऊंडा ऊंडा नीर, ऊंडा ऊंडा नीर। अथांग जल भरी आओ, भरी आई अमृत वेरा। ऊंडा ऊंडा नीर, ये अथांग जल भरी आओ, भरी आई अमृत वेरा। ये सुगरा वे तो भर भर पीवे, सुगरा वे तो भर भर पीवे। नुगरों रा खाली फेरा मन रे। ए कहना कर ले गुरां रा। ए जे तुम कहना ए करे गुरां रा रे। जे तुम कहना करे गुरां रा। बंधन कट जावे तेरा मन रे। ये कहना सुन ले मेरा। चली। एक कर ले खबरिया, क्या तेरा क्या मेरा। अरे आगली पाछली, ये आगली पाछली, कर ले खबरिया, क्या तेरा क्या मेरा। ये कहे मनाथ सुनो भाई संतो, कहे मनाथ सुनो भाई संतो। ये अमर लोक भाई मेरा मन रे, ये कहना सुन ले मेरा। जे तुम कहना करे गुरों रा रे, जे तुम कहना करे गुरों रा, बंधन कट जाई तेरा मन रे। ये कहना सुन ले मेरा ए। श्री डूंगरपुरी जी महाराज की। महात्मा बड़ी सुंदर वाणी निकली कि अवगुण तजो, गुण ने पकड़ो। संत महापुरुष गुरु महाराज। अरे। जिको रे शरण में जाओ नी। अरे। और संसार में मिनखा जन्म धारण कर अगर गुरु नी किया है नी, अरे। उनो जन्म एल है। अधूरो है। अरे। क्योंकि लिख्यो भी महापुरुष। अरे। कि गुरु बिना माला फेरता, गुरु बिना देता दान। दान। अरे दान नहीं है काम का, तुम वासो वेद पुराण। पुराण। राम कृष्ण से कौन बड़े? अरे। राम कृष्ण से कौन बड़े? वे भी गुरु कीन। कीन। अरे भाई, तीन लोक रा वे धणी, गुरु आगे है आधीन। आधीन। हाँ, क्योंकि महात्मा कहवे है, अरे। भगवान मर्यादा पुरुषोत्तम राम जी ने गुरु करना पड़िया। अरे। भगवान कृष्ण ने गुरु करना पड़िया। अरे। क्योंकि मिनखा जन्म धारण गुरु नहीं किया, हाँ, तो जन्म जमारो अधूरो है। एड़ है। जणो महात्मा लिखे कि गुरु महाराज करे काई? अरे। कि गुरु महाराज री छत्र छाया वे, हाँ। गुरु महाराज री कृपा वे, अरे। जणो मिनख री है दशा और दिशा दोनों बदल जावे। बदल जावे। और मिनख ने इण संसार में जीणे रो एक तरीको समझ में आ जावे। अरे। और मोला अवगुण वे जका निकल जावे। बस अवगुण ही है, अवगुण परा निकले तो भवसागर हूँ बेड़ी पार है। अरे। महात्मा लिखे, अवगुण तजो गुण ने पकड़ो, मिट जाई घोर अंधेरा। अरे। अरे सुरत शब्द से तार मिलाओ, पछे मिटे जन्म रा फेरा। फेरा। मन रे कहना सुन ले मेरा। क्योंकि अवगुण वे नी। अरे। मो जेड़ तक आपने ज्ञान नी वे, बोध नी वे। अरे राम जी याद जेड़े संसार में जीणे रो ही तरीको समझ में नी आवे। अरे। अवगुण तजो गुण ने पकड़ो, मिट जाई घोर अंधेरा। अरे। अरे सुरत शब्द हूँ तार मिलाओ, मिटे जन्म रा फेरा। मन रे कहना सुन ले मेरा। अरे। अरे जे तुम कहना करी गुरों रा, बंधन कट जाए तेरा। हेमनाथ जी महाराज के। अरे। के भले करणो कहूं। अरे। के निंद्रा झूठ कपट ने त्यागो। त्यागो। अगर जीवन रो भलो करणो है, अरे। तो किणी भूंडियो करणी छोड़ दो। किणी आगी पाछी करणी छोड़ दो। किण ईर्ष्या करणी छोड़ दो। और किणाई घर बिकोड़ना छोड़ दो। किणाई हगमणिया छोड़ावणा छोड़ दो। अरे। क्योंकि महात्मा लिख्यो है, अरे निंद्रा झूठ कपट ने त्यागो, जमड़ा नी आवे नेड़ा। नेड़ा। अरे सत री संगत में चेतन रहना, उठे अमीरस वरसे है गहरा। गहरा। मन रे कहना सुन ले मेरा। अरे सत्संग में उठे अमी बरसे। अरे। अन अमी भाई पीण आलो वे। हाँ। क्योंकि चेतनता वे। अरे। तो अमीरस पी सके। पिए। अन चेतनता नी वे। हाँ। तो उठे जानी जागण में जान नींद लो। हाँ, तो बचाओ कौन है? तो પછી वा चेतनता थोड़ी वे। अरे। अरे सत री संगत में चेतन रहना, उठे अमीरस वरसे गहरा। गहरा। अरे मन रे कहना सुन ले मेरा, और जे तुम कहना करी गुरों रा, बंधन कट जाई तेरा। ऊंडा ऊंडा नीर अथंग जल भरिया, भरिया अमृत बेरा। बेरा। ज्ञान है वो अथाग है। अरे। इनो कोई थाग ले कोनी। महात्मा लिखे हैं, ऊंडा ऊंडा नीर अथंग जल भरिया, भरिया अमृत बेरा। बेरा। और सुगरा वे तो भर भर पीवे, नुगरा रा खाली फेरा। नुगरा तो भले फेरा दे। फेरा ही लगे हुआ। पण नुगरे हुगरे ठा कहूं पड़े? अरे। भाई, ओ नुगरो नो हुगरो। ये ठा पड़े? नी पड़े। बूढ़ियों ने पूछो, पहला आपणे बळद जोड़ी राखता, ऊंट राखता, जणो उणे माथे खींग लगावता। खींग लगावता। जणो पहचान होती कि वो जैसलमेरी रो ऊंट है, वो मालाणी रो है, ये ठा पड़तो। अरे। ज्यों कोई खींग लागोड़ो है नी। अने आप देख लो, फूलों रे में सुगंध आवे। आवे। रोईड़े रे फूल में सुगंध नी आवे। बीजो तो आप जाणो संपो, मरवो, केवड़ो, मोगरो, गुलाब रो, जके भी फूल है, अरे। उणे में अलग-अलग तरह रे फूल री अलग-अलग सुगंध वे। अरे। पण हुगरे नुगरे में कोई सुगंध है नी। आवे कोनी। ज्यों कोई हुगरे नुगरे में सुगंध थोड़ी आवे, एड़ी सुगंध आवे जणो हुगरो ने एड़ी सुगंध आवे जणो नुगरो। जणो महात्मा लिख्यो हेमनाथ जी महाराज, अरे। के ऊंडा ऊंडा नीर अथंग जल भरिया, भरिया अमृत भेरा। भेरा। और सुगरा वे तो भर भर पीवे, नुगरों रा खाली फेरा। मन रे कहणा सुण ले मेरा, अरे। और जे तुम कहणा करी गुरों रा बंधन कर जाई तेरा। जबकि अरे। आगली पासली कर ले खबरिया, क्या तेरा क्या मेरा। अरे तू चश्मो लगा देख ले। अरे। है कहूं थारो? थारे कने पोदीनो कहीं को है? हाँ, हाँ, वे घमंड करे। हाँ। का तो 10-15 तोला होनो वेला। अरे। का गाड़ी वेला, का 200 बीघा जमीन वेला। हाँ। इणु बत्ती संदगी है कोनी। अरे रावण ने कने होने री लंका ही। पूरी। पूरी सोने री लंका। अरे। है वे, क्योंकि महात्मा लिख्यो भी है, महापुरुष कहवे है के दरखत जैड़ो शरीर हो। अरे। एक बड़लो वे नी। हाँ, मोटो। एड़ो उनो शरीर हो। शरीर हो, पण भाई रा मोरिया बोली 28 खोपड़ी हो।